रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। और दोस्तों, आज आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। तो सभी म्हारा प्रेमी मित्र ध्यानपूर्वक सुणो और इण बात ने आप ग्रहण भी करजो कि आ बात जिण भी कवि ने, संत महात्मा ने आ बात कही है, तो बहुत ही एक अनमोल शब्द कह्या है। और इंसान रे जिंदगी रे मायने आ काम आवणी बात है, इण वास्ते आप पूरो ध्यान दे और सुणजो सा। तो दोस्तों, कवि लोग, संत महात्मा, समझदार सज्जन पुरुष कह्यो है कि संसार में कई प्रकार रा आदमी हुवे, कई प्रकार री स्त्रियां हुवे है। तो पति और पत्नी रो रिश्तो है दोस्तों, ओ एक सात जन्म रो बंधन है। और एक समझदार लक्ष्मी स्त्री वे, मारवाड़ी भाषा में लुगाई कह दो, तो समझदार जो मान मर्यादा री भाषा हूँ बोले और माता पिता रे उठे भी अच्छा संस्कार लियोड़ा और सास ससुर री भी सेवा करे और पति भी समझदार होणो सा। देखो, एक सिर्फ स्त्रियां री ज गलती नी होया करे, कई स्त्रियां भी कुलटा हुवे, कई समझदार लक्ष्मियां हुवे, तो कई पति भी समझदार भी हुवे, मूर्ख ही घणा ही हुवे। सब लोग बराबर नी के एक हाथ रे अपणे पांच पैरवा है, तो ए पांच पैरवा एक हाथ रा जका ई छोटा मोटा हुवे है, तो दोनों हाथां रा 10 पैरवा है। तो जकी बात है कि भाई संसार में भी आदमी री अलग-अलग बुद्धि हुया करे। तो जो समझदार स्त्री पति ने कोई भी बात घर रे माई कही तो बा कदे गलत बात नी कह्या करे, गलत शिक्षा नी दिया करे। तो जो समझदार पत्नी री बात पति नी माने तो वो पति आगे पूरी जिंदगी रे मायने वो दुख ही पाया करे। तो दोस्तों, अपणे हिंदू सनातन धर्म रे हिसाब हूँ पति और पत्नी, तो पत्नी एक शक्ति रो रूप हुवे, देवी रो रूप हुवे है। समझदार स्त्री वे, बा एक शक्ति रो रूप हुया करे। तो आपस में प्रेम भाव हूँ रहवे। और जिण टाइम रे मायने ब्याव शादी वे, उण टाइम में सात वचन तो लड़की ने कहवे, सात ही लड़के रा वे वचन। तो आ भी कहवे के पतिदेव, अपणे घर रे मायने कोई भी चीज है, खरीदां, चाहे बेचां, चाहे गाय, भैंस, ऊंट, घोड़ो, गाड़ी, मोटर कहीं भी लाओ, तो थोड़ो बहुत मने ही पूछ लेणो कि ए टाबरां री माँ, आज अपणे है जको एक कैंपर गाड़ी लावां, जको भाई एक जगह 2-4 साल चाल्योड़ी गाड़ी बा लावां कि नई कंपनी मूं लावां। तो हचाणी बा कोई है जो खुद तो गाड़ी चलावे नी, कोई हाथे एजेंसी में हाले नी, पण के आधे अंग री धणियाणी हुया करे, अर्धांगिनी। तो जो भी आदमी समझदार आपरी पत्नी है, बिणी बात नी माने, तो बो पछे जीवन भर दुख पाई, लेकिन उण जीव ने कदे सुख नी मिल्या करे। तो जो पति समझदार पत्नी री बात नी माने, बिणे बारे रे मायने आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। और अगर कोई भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूं सा। अब सुणो आपरे सामी आ बात। अब मुलेश जी, एक समय री बात है। हाँ सा। काशी नगर विश्वनाथ, काशी विश्वनाथ बाजे नी। हाँ सा। त्रिवेणी संगम। हाँ सा। तो काशी विश्वनाथ रे मंदिर रे खने एक हॉल बणियोड़ो। अरे सा। बिण हॉल रे ऊपर देखो जका वेंटिलेटर आला छोटा छोटा आला राखियोड़ा वे है। हाँ सा, हवे सा। इण आला रे मायने कांई मुलेश जी, एक कबूतर और कबूतरी है जको आपरो घोंसलो बणाई दियो। बणाई दियो सा। अब बे कबूतर और कबूतरी दोनों ही रहवे, तो देखो भगवान बाने पक्षी बणाई दिया, पण कहे कि भाई पक्षी हो न चाहे पशु हो, ए भी आपरी समाज रे मायने बहुत ही मतलब समझदार गिणीजे। गिणीजे सा। और होशियार भी वे है। हवे सा। अब एक पशु ने जे चारो है जको कोई पड़ी रियोड़ी कुतर न बो कालो पड़ियोड़ो खाखलो नीर देवे। हाँ सा। अर अठीने एक साइड में पशु ने जे रिजको नेकियो है हरो लाइन, तो बो खाखला आळो है जको बो ही हमझे के एड़ो कुण खावे ओदे जेड़ो चारो। हाँ सा। अर आपां तो ओ रिजको चारां। हाँ सा। और धणी है जको, जैसे हमें घोड़ो है, तो घोड़े रे फट खने आवता ही है जको सवार एकदम घोड़े रे माथे चढ़ण लागे, उण टेम में घोड़ो जो असली है, वो पीठ झुकाई। अरे सा। तो एक कवि कह्यो मुलेश जी, हाँ सा। निवे तुरी बहु तेज, निवे दातार धन देतो। तुरी नांव घोड़े रो है। हाँ सा। असली एरा की केड़ काठियावाड़ रो घोड़ो है, तो सवार रे खने वो एकदम जाता ही नीवी। हाँ सा। निवे तुरी बहु तेज, निवे दातार धन देतो। दातार पुरुष संसार में मुलेश जी बड़ो हुया करे है। होवे सा। और बीने बहुत बहुत धन्यवाद है। दानी पुरुष बीनी संसार में शोभा हुया करे। होवे सा, शोभा। पर जे वो आदमी अरब खरबपति पार्टी है, तो ही वो किने भी दान दे नी, उण टाइम में कह लो भाई हमें थे राजी होय, अर ओ मैं दक्षिणा देऊं ले लो, अर अब की बार आओ जण थाने और खुश करां। हाँ सा। तो वो भी है जको निवण करन दान दे। देवे सा। तो बिनो दान भी वो फल हुया करे। होवे सा। निवे तुरी बहु तेज, निवे दातार धन देतो, निवे सुलक्षणी नार। जो समझदार संस्कारी जो स्त्री वे है। हाँ सा। बा पति ने हर बात रे मायने कोई जे देख ले के भाई ओ घाटे रो होदो तो कहे, हे टाबरां रा बाप। हाँ सा। ओ फलाणो काम थे जको ओ होदो यूं नी करो तो ठीक रही। हाँ सा। अर पछे फदकुड़ी रे पापा नी माने तो बा तो देख न बोले सा, अब थे जाणो न थारो काम जाणे। हाँ सा। कमावणो थाने, म्हाने तो बांधिया जगह नी री। हाँ सा। तो सुलक्षणी नार होई, बा कदे मिनखां रे मायने पतिदेव री आबरू नी उतारिया करे। अरे सा। निवे तुरी बहु तेज, निवे दातार धन देतो, निवे सुलक्षणी नार, निवे इंद्र बरसंतो। देखो भगवान इंद्राजा बरसे नी। हाँ सा, बरसे सा। तो मुलेश जी, उण टाइम रे मायने आप देखो सावण भादवे में बादला किता नीचा आयोड़ा वे। हाँ सा। अर हागे ही ए हमें बादला दिखे, जठूं जे छांट पटकी वे तो भोड़ फोड़ दे, सै नी को वे। हाँ सा। पण इंद्राजा बरसे, जण देखो किता बादला एकदम नीचा आन बरसे। हाँ सा। निवे तुरी बहु तेज, निवे दातार धन देतो, निवे सुलक्षणी नार, निवे इंदर वरसंतो। अरे। हेम कसोटी चढ़िया निवे। हेम नाव सोने ने कहवे। हाँ सा। सोनो कसोटी माथे चाढ़े तो वो सोनो निव जावे। अरे सा। हेम कसोटी चढ़िया निवे और चंद्राव साची बात भणे। अरे सा। सूकोड़ो लकड़, एक मुलेश जी हुकोड़ो लकड़ो है। हाँ सा। अर वो जे आंटो है तो बिने वो की करे तो वो पाछो हीदो वे कोई नहीं। अर जे कोई कह दे भाईड़े ने तपान हीदो करो, हाँ सा। तो हुकोड़ो लकड़ है तपावे तो बळ परो न कोयला बण जा। हाँ सा। पण वो कदी पाधरो नी वे। नहीं वे सा। सूकोड़ो लकड़ और अबूझ नर। अरे। एक मूर्ख आदमी वे, बिने कदे कोई ज्ञान नी लागे। हाँ सा, नी लागे सा। सूकोड़ो लकड़ अबूझ नर, भाग पड़े पण नहीं निवे। अरे। ए इतनी चीजां नी निविया करे है। हाँ सा। अब मुलेश जी, बे कबूतर और कबूतरी काशी विश्वनाथ मंदिर कने रेवे। हाँ सा, रेवे सा। और बिन जागा बहुत ही अच्छा अच्छा दयावान लोग आवे भगवान शंकर रे मंदिर में। आवे सा। तो एक तो जल रो लोटो भरन लावे जो कुंडी में जल कूट देवे। कूट देवे सा। अर एक कटोरी भर अर जवार बाजरी अनाज री लेन आवे। हाँ, लावे सा। कोई मक्की लावे, हाँ सा। अर कोई चणा लावे। अरे सा। अब वो वां कबूतरां ने चून देवे तो कबूतर मन में विचार करियो रे, अठे आपणे तो हात ही सुख है। हाँ सा। अर पाणी पीवणे घणो, दाणो चुगने घणो। हाँ सा। अर आ जागा तो कदी छोड़ न आपां जावां कोई नहीं। अब मुलेश जी, बे कबूतर और कबूतरी दोनों ही आपरी जीविका है जको गुजारे है। गुजारे सा। अर धीरे धीरे, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे है। जावे सा। अर 4-6 महीना हो ये गया है। अब वा कबूतरी बहुत ही समझदार, 17 पोरा पक्षी पंखेरू मुंडे बोलता हा। बोलता सा। कवियां री कल्पना है। कल्पना है सा। अब मुलेश जी, एक दिन रो समाजोग हुयो, अर 9:30, 9:30 बजियोड़ी सुबह री। अच्छा। अर कबूतर न कबूतरी है जको चुगो चुगे हो एक चबूतरा रे माथे उण मंदिर रे खने। अच्छा। अर चुगो चुगता तका कबूतरी री नजर है जको आकाश रे माई पड़ गई है। कबूतरी बहुत ही समझदार ही, अर देखन बोली, ओ पति, आकाश रे मायने सिकरो बाज भवे है। हाँ सा। अर अजे मैं जाणूं आ बाज आपां ने देखिया कोई नी। नी देखिया सा। जिते आपां टेम माथे है, जको इण मिंदर रे आले में जाय न पाछा बैठ जावां, तो आपणी जान बच जाई। कबूतर देखन बोलियो, ए कबूतरी, थू है जको म्हारी पत्नी होन इती भोली रहगी। अच्छा। अब आकाश रे मायने है जको आ बाज उड़े है। अच्छा। अर आपां इण चांतरे माथे बैठा दाणो खावां। खावां सा। अर इती भां आवे कांई? अच्छा। अर जे आवे तो ही आपां उड़न है जको मिंदर में जाता रहां, अर इने हाथ आवां कोई नहीं। कबूतरी देखन बोलियो, पति, म्हारी है जको आदत है, एक बार मैं सही सलाह दे दूं। हाँ सा। अर थे आज म्हारी बात मान लो। हाँ सा, मान लो सा। अब आपस में अरे मुलेश जी बातचीत होती रही, अर जिते बा बाज धीरे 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 बा नीची आवे, क्यों बाज री नजर तेज घणी हुवे। हाँ सा, होवे सा। कबूतरी देखन बोलियो, पतिदेव, इदूर आपां देखी, अर बिणूं आ आधेट है जको नीचे आई गई है। हमें आपां अठूं टेम माथे है जको मंदिर रे मांय जाता रहां। हाँ सा। अब उण टेम रे मायने कबूतरी उड़न लागी तो कबूतर कहे, थू जाती रे, थू डरती वेला, अर हूँ तो इण बाज हूँ डरूं कोनी। हाँ सा। आ देखन बोलियो, पतिदेव, जे आ बाज आयगी तो हामी आपां ने आवती देखी, उण टेम में आपणी छाती दब जाई। हाँ सा। अर अठूं है जको उड़ने वास्ते आपणी पांखड़ियां डरतां री काम दे कोनी। हाँ सा। अर थे म्हारी बात मान लो। मान लो सा। अब मुलेश जी, मांड ही बा कबूतरी है, जको कबूतर ने आपरे उठे न माले में ले गई है। अब उण जगह बैठा न कबूतरी कयो, हुणो, आपणे छोटा छोटा बिचिया है। हाँ सा। अर जे आने आपां चूचा ने लाय न दाणो नी दियो, तो ए बापड़ा मर जाई। हाँ सा, मर जाई सा। अरे पतिदेव, हमें इण जागा आ बाज है जको आपां ने देख लिया। हाँ सा। अर बाज पक्षी मांसाहारी हुया करे। हाँ सा। तो म्हारी आत्मा एड़ी कहवे के धीरे धीरे आपां पतिदेव ओ ठायो छोड़ दो। अरे सा, छोड़ दो सा। अर इण जागा रहणा में आपणे हमें फायदो नी है। नहीं है सा। अब वो कबूतर न कबूतरी कई देर तो मायने बैठा, अर शाम री टेम हुई न भूख लागी न बे भळे उड़न गया। हाँ सा, गया सा। अब चांतरे माथे चुगो चुगता न कबूतरी री नजर पड़ी। हाँ सा। अर के बा ऊपर बाज है जको एकदम दूरबीन लगाई कबूतर रे हामी। हाँ सा। कबूतरी कयो, पति, फुर्ती राखो, जको हटके इण मिंदर में हाल जावां। हाँ सा। अर थे म्हारो कहणो मान लो। मान लो सा। तो कबूतर एक मतलब मूर्खपणे में ज्यादा हो। हाँ सा। वो देखन बोलियो, इता काई डरो थे? हाँ सा। अर आपणे भगवान पांखियां दी है, जको आपां तो उड़न हाथों हाथ मंदिर में जाता रहो। जाता रहो सा। आ कबूतरी देखन बोलियो, पति, आ बाज है, इणी रफ्तार घणी है। हाँ सा। अर एकदम सा ना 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 बंदूक री गोली आवे ज्यूं आया करे। अरे सा। अर खुद भली फेल होन पड़गी वे तो किरची किरची बिखर जा बाज री। अरे सा। पण शिकार ने पकड़े जणा पछे इतनी रफ्तार हूँ आवे आ। अब कबूतर और कबूतरी अर मंदिर रे मायने पाछा जावण लागा न बाज एन खनू है जको एक झपटी मारी। अरे मारी सा। जिते कबूतर न कबूतरी तो मंदिर रे माय बड़ गया है। अब वो रोज ही वा बाज आवे के भाई ए ओ जोड़ो अठे रेवे है। हाँ सा, रेवे सा। अर आपणे 2 दिन रो है जको राशन बण जाई। बण जाई सा। अब मुलेश जी, बा कबूतरी कयो, पति, आपां इण मंदिर रे आले में हां, जणा तो आडी जाली है जको अठे आवे कोनी। हाँ सा। अर कोई दिन एड़ो समय आईगो, अर अठीने तो आपां चुगो चुगने जावां, जे छत रे ऊपर बींडी माथे बाज बैठी हुवे, हाँ सा। तो आपां ने टके पांवडे जाण देला कोई नहीं। तो म्हारो कहणो मानो तो हमें आपां ओ मंदिर छोड़ दो। अरे सा, छोड़ दो। अर अठूं 2 कोस, 4 कोस कठे अलगा कोई दूजे मंदिर में रह जावां। रह जावां सा। अर अठे रहणा में आपणे फायदो है कोई नहीं। तो मुलेश जी, कवि लोकां कांई कयो है के चाहे कितना ही देवो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे। नहीं लागे सा। अफीम को चाहे कितना ही धोवो, बो जहर नहीं त्यागे। अरे सा। और चाहे मुर्दे ने कितनी दो आवाज, बो हरगज नहीं जागे। नहीं जागे सा। अरे चाहे कितना दो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे। नहीं लागे सा। सीख नांव शिक्षा ने कहवे है। हाँ सा। तो मुलेश जी, मूर्ख आदमी वे, हाँ सा। तो बिने कह कह न अपनो ई हाव भोगनो खराब करणो है। हाँ सा। मूर्ख आदमी रे ज्ञान नी लाग्या करे। नहीं लागे सा। अब वो घणो ही कबूतर है जको बिनो पति हो, अर बा पत्नी रोज केवती, पण ओ नी मानियो। नी मानियो सा। ओ देखन बोलियो, थारे ज्यादा ही थाने डर लागतो वे, तो थे थारा है जको कठी दूजी जगह जा सको। हाँ सा। अर आज इता इतो टेम हुयो, इण मंदिर रे मायने अपनो घोंसलो बणायोड़ो। हाँ सा। अर आंधी, तूफान, बरसात, तावड़ो ही कईं भी हुवे, तो इण जगह अपने सुविधा है। है सा। अर अपने अठे कोई बात रो डर है कोई नहीं। आ कबूतरी देखन बोलियो, पतिदेव, दूजो तो अपने डर कोई नी। हाँ सा। पण हमें इण जागा आपां इण दुष्ट बाज री नजर में आयगा। आयगा सा। तो हमें आपां इणूं किताक दिन टल सकां। हाँ सा। अर जिण दिन इणो वार लागो, उण दिन आपणी फिंदी फिंदी बिखेर। तो वो देखन बोलियो, सा, मारू तो आ जन्म भोम है, अर मारा है जको जन्म अठे रो ई है, ओ मंदिर तो मारू छूटे कोई नहीं। तो मुलेश जी देखो, किणी जागा कोई जे दुश्मनी हो जावे और एड़ी खतरनाक है जको कलह हो जावे नी। हाँ सा। तो बठे पछे आदमी रिया में सार नहीं हुया करे। नहीं हुवे सा। कारण के बेर जको बेरवासो होगो, तो 100 बरसां दो दांत करे हो। हाँ सा। अर चाहे कितो ही भलो न प्रेम भाव मिनख है जको राजीपो कराई दियो, पण दुश्मन रो कदेई के आदमी ने विश्वास नी करणो। नहीं करणो सा। जणा काई कह्यो है। हाँ सा। के दुश्मन री किरपा बुरी। एक कवि कह्यो के एक बार जको दुश्मनी होगी, अर उण बाद रे मायने बोला चाली होगी, न बो कणे कह दे, हूँ थारे वो यूं फायदो कर देऊँ, मारे हाथ हाल जाओ, यूं कर देऊँ। हाँ। तो उणो मुलेश जी कवि लोकां कहे के विश्वास नी करणो। नहीं करणो सा। दुश्मन री कृपा बुरी और बुरी सजन री त्रास। अपनो सजन आदमी वे और बो अपने त्रास देवे तो बा अच्छी नी लागे। हाँ सा। दुश्मन री कृपा बुरी और बुरी सजन री त्रास, गर्मी कर बादळ करे जद बरसण री आस। अरे सा। आ कबूतरी देखन बोली, पतिदेव, मारी बात मान लो। हाँ सा। ओ कबूतर कह्यो, तू डरे क्यों है? मैं आगे तैयार बैठो हूँ, बाज मारी तो मने मारी। हाँ सा। आ देखन बोलियो, पतिदेव, अर आपरे सुणियोड़ी वेला। हाँ सा। लंकापति राजा रावण ने अर मंदोदरी कित्ता समझाया हा। हाँ सा, समझाया सा। हे पति, जो पंचकन्या में नाम है, जकी में द्रौपदी मारो नाम है। अरे सा। और मैं आपरी इतनी सुंदर समझदार पत्नी हूँ। हूँ सा। और फिर भी आप है जको भगवान श्री राम जी री अर्धांगिनी सीता ने थे है जको लेन आया हो। हाँ सा। तो मारो कहणो मानो तो भगवान राम जी ने हाथ जोड़ कहजो, हे भगवान, मने थे क्षमा कर दो, अर आ सीता अग्नि ज्यूं पवित्र है, मैं आपरे सुप्रत कर दूं। हाँ सा। तो रावण देखन बोलियो, मंदोदरी, मने तू काई शिक्षा दे, मैं थारी बात नी मानूं। हाँ सा। तो मुलेश जी, बा कबूतरी कबूतर ने केवे हाँ सा। के मंदोदरी री बात रावण नी मानी, जणा रावण रो पूरो परिवार वंश ही खत्म हो गयो है। जणा मंदोदरी काई कह्यो, बार बार समझा चुकी, एक न मानी बात पिया, अरे चोर बन के चुरा ले आयो जगत की जननी सिया। अरे सा। बैर कर रघुनाथ जी से आखिर नतीजा ये हुआ, अरे आपकी मृत्यु हुई, अब कांपता मेरा जिया। अरे सा। अरे तेरे कित गए तीर कबाणी, रावण पिया थे मारी एक नहीं मानी। हाँ सा। तो आखिरी में रावण रो है जको विनाश होगो। अरे सा। ए पति, जे रावण मंदोदरी री बात मान लेवतो, तो ओ दिन बीने देखणो नी पड़तो। हाँ सा। और एड़ा कई इण पृथ्वी माथे पतिदेव, जका आपरी अर्धांगिनी री बात नी मानी, बे आपरो खुद रो सर्वनाश कराई दियो। हाँ सा। तो मारो कहणो मानो तो आप मारी बात मान जावो, अन आपां आ जगह छोड़ दां। हाँ सा। अब मुलेश जी, आपने केवूं, वो कबूतर तो माने ही नी। हाँ सा। अब चाहे बा 1000 बार केवे, तो ही उण टेम रे मायने बो कबूतर तो बिण बात रो हुंकारो ही दे कोनी। नी देवे सा। अब आ कबूतरी उण बाज ने देख देख न आपरे मन रे मायने बुरा बुरा विचार लावे। लावे सा। हे भगवान, ओ दुष्ट बाज है, म्हारे जे पति ने मार दियो, हाँ सा। तो म्हारे मैं पति बिना एकली है जको मैं कळप कळप अर मर जाऊं पति रे वियोग रे मायने। अरे सा। अर ओ पति म्हारो माने नी, मने म्हारो जीव एड़ो केवे के कुछ न कुछ आपणे दोनों माथे कोई भारी संकट आई। अरे सा। अर जे म्हारो पति बात मान, अर इण जगह हूँ है जको आ जगह छोड़ दां नी, हाँ तो सा। पछे आपां ने कोई बात रो खतरो नी रेवे। नहीं रेवे सा। अब उण टेम रे मायने अठीनूं एक दिन रो समाजोग आयो, अर मुलेश जी ओ कबूतर न कबूतरी चुगो चुगणे वास्ते उठूं निकलिया। हाँ सा। कबूतरी कयो, पति, अब केरा चुगा चुगणा है, मैं थाने कह दियो। हाँ सा। अर थे है जको मानो कोई नी। हाँ। अर म्हारी बात जे मानता हो, तो विद्वान लोग कयो है के भाई ए जको कई कई चीजां बताई है, आं चीजां हूँ हमेशा ही है जको बचन रहणो चाहिए। हाँ सा। और एक तो देखो कर्जो वे, बा कबूतरी देखन बोली, हाँ सा। ए पति, कर्जे ने कदी छोटो नी समझणो, और जो भी आदमी कर्जे ने मामूली बात समझे, वो पछे कदी जिंदगी में ऊंचो आवे कोई नहीं। ओ हागे ही कर्जो घणा बरस हो जावे, तो ब्याज रो ब्याज, ब्याज रो ब्याज जुड़ परो न विकराल रूप ले लेवे, जकनो बो आपरो घर बार बेच न खुद बिके तो ही पछे उतरे कोई नहीं। तो पतिदेव, एक तो कर्जो, एक दुश्मन और एक बीमारी। हाँ सा। इण चीजां ने कदेई है जको छोटी नी मानणी। हाँ सा। एक छोटो दुखणियो होई परो। हाँ सा। अर टाळे भगवान मोटी कैंसर बण परी, अर उण आदमी ने हमूदो ही खत्म कर दिया करे। कर दिया करे सा। तो पतिदेव, ए चीजां है, आने कदेई छोटी नी समझणी, दुश्मन ने, कर्जे ने और बीमारी ने। अरे सा। ओ कबूतर देख बोलियो, थे थारे आराम हूँ चुगो चुगो। हाँ सा। अर मैं जाणू न म्हारो काम जाणे। हाँ सा। अब एक दिन रो समाजोग हुयो न बा बाज उण कबूतर और कबूतरी ने है जको पकड़ने वास्ते रोज उण मंदिर रे ऊपर भावे। हाँ सा। अब फिरता फिरता कबूतरी के, पति, हमें तो अपणे दाणो पाणी बड़ो दोरो होगो है। हाँ सा। अर अब इण दुष्ट री है जको अपणे माथे निजर पड़गी, तो कोई न कोई दिन आपां ने ओ मार देई। हाँ सा। ए पतिदेव, जो नंदी रे किनारे रूंखड़ो वे है, वो कदेई सुरक्षित नी रिया करे। हाँ सा। क्यों ज्यादा बरसात हो, नंदी बोळा माथे आवे, तो वो रेतो कटाव घाल परो, न जड़ां हमेत बिने तिरा न पाणी रे मांय ले जावे है। ले जावे सा। नंदी किनारे रूंखड़ो जद कद होसी विनाश। हाँ सा। अर पहली झड़े उणरा पानड़ा, फिर जड़ां समूतो ही जाए। अरे। ए पतिदेव, आपणी जिंदगी हमें नंदी रे किनारे रूंखड़ो वे ज्यूं आपां होगा हां। हाँ सा। अर म्हारो कहणो मानो तो थे इण जागा हूँ इतो मोह मती करो। हाँ सा। और आपां आ जागा छोड़ दो। छोड़ दो सा। कबूतर और कबूतरी चांतरे माथे चुगो चुग परा न पाछा उठूं रवाने होया मुलेश जी। होया सा। अर अठीनूं बाज आई जको आवता ही है ज्यूं रा ज्यूं कबूतर ने तो है जको पंजा रे बीचे पकड़ लियो है। अर आपरी चोंच हूँ है ज्यूं ज्यूं कबूतरी रो गोंठो पकड़ियो। पकड़ियो सा। अर कबूतरी कयो, हे लो पति देव, ओ अपणे है जको मामलो गड़बड़ होय गयो है। हाल भागी हम घर आया, राजा रे घरे भेद कहवाया, साय करी म्हारा गोगा पीर, भळे एड़ी कदेई नहीं खाऊं खीर। वाह सा वाह। अब कबूतर ने तो पंजा में झेल लियो, अर कबूतरी ने है जको चोंच में पकड़ियोड़ी ने, इने पछे बाज री पकड़ मुलेश जी खतरनाक घणी वे। ओए सा। अब उण टेम रे मांयले कानी आपने कहूं, आ बाज तो सा रा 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 पाछी उडणी हारू होय गई है। एक कोस पर बा बाज वाने अळगा लेगी है। हाँ सा। अर कबूतरी होळे कयो, पतिदेव, अब कह नी के आदमी ने घणो सुख देखन तो मन रे मांय मोद नी करणो। हाँ सा। अर दुख देखन रोवणो नी। अरे सा। अर रोया राज कुण देवे? हाँ सा। पण हे पति, जे थे म्हारी बात पहला मान लेवता, तो ओ दिन आपां ने देखणो नी पड़तो। हाँ सा। पण कह नी के भाई, के कोई आदमी है जको समझायोड़ो नी समझे नी, तो बिने पछे कहवणो ही व्यर्थ है। हाँ सा। और मैं थाने रोजीना ही कहतो हो के थे म्हारी बात मान लो। तो पति जो भी इण संसार रे मायने पत्नी री बात, समझदार पत्नी री बात जो पति नी माने है, हाँ सा। वो काळ रो ग्रास बणे है, अर वो कदी जिंदगी रे माय सुख पावे कोई नहीं। अर मैं आपने एड़ी अच्छी अच्छी शिक्षा दे और बढ़िया सुझाव री बात बताई हूँ। हाँ सा। अर आप म्हारी बात नी मानी, जण आज है जको आपां इण दुख री घड़ी रे माय पड़गा हां। हाँ सा। ए पति, हमें हिम्मत मत हारजो। अरे सा। अब थाने ऊपरूं थारी पांखड़ियां है जको ओ पंजा रे माय झेली है। अरे सा। अर बाकी रो थारो शरीर तो है जको खुलो है। अरे। तो अब मैं तो हूँ इण चोंच में पकड़ियोड़ी, म्हारी गर्दन ने ओ चोंच में पकड़ ली, मैं तो कुछ नी कर सकूं। हाँ सा। पण भगवान ने याद करो अर मन में पश्चाताप करो कि मैं म्हारी पत्नी री बात मान लेवतो, तो आज है जको आ मौत नी आवती। अरे सा। अब पतिदेव, थे इने पंजा रे माथे जोर जोर ऊं थारे चोंच ऊं गुदा देवो। हाँ सा। जको भगवान जे आपणी रक्षा करे तो बच सकां, बाकी ओ शिकारी आपणे छोड़े कोई नहीं। अब कबूतर ने हिम्मत बंधाई, कह्यो, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपति काल परखिए चारी। अरे सा। तुलसीदास जी महाराज कई बात बताई है मुलेश जी। हाँ सा। एक तो आदमी धैर्य धीरज राखे, वो कदे न कदे जिंदगी में बिने काम आया करे। हाँ सा। धीरज धर्म, एक आपां धर्म करां नी, तो ओ धर्म एक दिन कठे एड़ो काम आवे, अब की जागा, अर मौत हुवे आदमी री तो ही बिने बचाई देवे। बचाई देवे सा। धीरज धर्म मित्र, देखो एक तो वे मित्र, हाँ सा। एक वे निज मित्र, अरे अन एक वे मिंत्रोलियो है, तीन प्रकार रा वे। हाँ सा, हवे सा। तो मुलेश जी, मिंत्रोलियो वे, वो तो बिण आदमी में दुख पड़ियोड़ो वे, तो आगे गांव रा जाय परो न बिनी मिसकरियां करी। हाँ सा। अर घरे आन बिने मन री बात पूछ लेई, अर बारे जान कही, हमें बीती है, बहुत ही बढ़िया हुयो है के। हाँ सा। तो एड़ा मिंत्रोलिया रे मुलेश जी, कदे खने नी बैठणो, नी एड़ा दोस्ती राखणी। हाँ सा। धीरज धर्म मित्र अरु नारी। अरे। एक लुगाई री ठा जद इज पड़े के भाई आ सुलक्षणी लक्ष्मी लुगाई है, संस्कारी, अर पति रे मायने कोई एक तो बिल्कुल घाटे में जातो रियो, कर्जो घणो होगो। हाँ सा। अर के कोई बीमारी लाग गई। हाँ सा। अर बिल्कुल उणमें दुख पड़गो। उण टाइम में सुलक्षणी नारी लक्ष्मी होई, तो बा भूखी रहे नी पति रो साथ देई। हाँ सा। अर जेड़ी ज कोई फूड़ भदरा कुलटा हुवे मुलेश जी, तो बा तो कही, मैं तो 15 बर हुया थारे लारे आन कोई देखियो। हाँ सा। अर भूखा मर मर न हाडका भांग दिया। अर एलो मने ठा कोनी, थे जाणो, थारो काम जाणे, मैं तो म्हारे बाप रे घर जाऊं। हाँ सा। तो एड़ी लुगाई बा काम री वे को नहीं। जणा तुलसीदास जी महाराज कह्यो, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपति काल परखिए चारी। जिण टाइम में दुख पड़े, उण टाइम में आ चारां री है जको पहचान हो जाया करे। ओए सा। हे पति, हमें थे हिम्मत राखो। अब देखो बा समझदार ही मुलेश जी, जणा तो भी उण कबूतर ने कह्यो थे हिम्मत मत हारजो। अच्छा। हारिए नहीं हिम्मत, बिसारिए नहीं हरि नाम, ताही विधि राखे राम, वही विधि रहिए। अच्छा। अब उण टाइम में कबूतर ने वो सुझाव दियो कबूतरी, अर कबूतर आपरी चोंचा री बळ बळ न बीने पंजा माथे ठोकणी हरू करी। हाँ सा। अर दो तीन एक घाव पड़गा उण बाज रे पंजा में। अरे सा। अर के बाज देखियो रे बेटो चोंचा दोरी करड़ी मारे है। हाँ सा। उण टेम रे मायने बाज जाणियो आपणी चोंच ऊं पाछो है जो कबूतर रे हामी वार करां। हाँ सा। अरे मुलेश जी, भगवान भेळो हो बापड़ा गरीब पक्षियां रे। हाँ सा। अर बाज चोंच है जो कबूतर ते मारती, अर मुंडे में कबूतरी री गर्दन ही। हाँ सा। जको थोड़ो बाज यूं हालियो जिते कबूतरी बिने मुंडा रे मायनूं छूट गई है। अब कबूतर ने रियां बळती बा हेठो पकड़ियो पंजा में। हाँ सा। कबूतरी जोड़े जोड़े उड़े घायल होयोड़ी न पति इने पंजा रे मांई चोंचा मारो थे। हाँ सा। जको हमें इण बाज ने घायल करां तो हीज बच सको, बाकी थाने जे आ मार दिया तो हूँ तो पछे है जको भीत ऊं बचीड़ा खाई खाई न मर जाऊं। अब बा उण पति रे साथे साथे उड़े है। हाँ सा। अब 8-10 एक चोंचा एड़ी बो बाई रियां बळतो कबूतर। हाँ सा। जको खून पड़न लागो बाज रे पंजा में। अरे सा। अर बाज एकदम वो घबराई न व्याकुल हुयो। होयो सा। अर पंजा मूं बा पकड़ ढीली पड़ी मुलेश जी। हाँ सा। अर कबूतर है ज्यूं ज्यूं छूट गयो है। अब कबूतर छूटते ही कबूतरी कयो, पति, हमें अपणे माथे आओ गजब रो ही रिया बळियोड़ो है। हाँ सा। अर तपिये डी लेन अपणा हमें पैंखड़ बोलावेला। हाँ सा। कबूतर न कबूतरी तो उठूं पूगा जको पहाड़े कोई एक भगवान राधा कृष्ण रो मंदिर हो। हाँ सा। अर मंदिर रे आगे दो महात्मा बैठा माला फेरे। अरे सा। ओ कबूतर अर कबूतरी सीधा ही उण मंदिर रे मायने बड़ गया है। अबे ऐ उण कबूतरी री गर्दन लोही जाण हुयोड़ी, अर कबूतर ही घायल हुयोड़ो। ओ देख न बोलियो, ए कबूतरी। हाँ सा। तू सही बात कही के मंदोदरी कितो समझायो रावण ने, पण बात नी मानी। हाँ सा। तो रावण रे मायने कितो है जको दुख पड़ियो। अरे सा। अर बिनो विनाश होगो। हाँ, होयो सा। अर जे मैं थारी है जको बात पहली मान लेवतो, तो अपण में इतो कष्ट नी पड़तो। नी पड़तो सा। तो म्हारे कहणे रो मतलब और इण बात रो तात्पर्य ओ ही है मुलेश जी, कि जो समझदार लुगाई पति ने जो कोई भी बात कहवे तो बा पति ने बात मानणी जोईजे। मानणी। और जो हक री बात न समझ री बात कहवे जकी। हाँ सा। यूं तो हमें कई फदकू बाई कह दे, थारे माँ बाप रे भेळा मती रेवो, अर आपां तो जोधपुर हालो, उठे कमरो किराए लेन रेवां, तो उठे बात नी मानणी। हाँ सा। पण जो अपणे गृहस्थ रे हिसाब हूँ घर में कोई फायदा री सुख दुख री बात कहवे, अर आ बात ये लागती वे, तो बा बात समझदार पत्नी री बात पति ने मानणी जोईजे। मानणी जोईजे। और समझदार पति वे तो बिनी बात भी पत्नी ने मानणी जोईजे। हाँ सा। और जिण घर में पति पत्नी दोनों रे प्रेम है और एक मतूं रहवे और आपस में द्वितीय भाव नी राखे। हाँ सा। अब नी तो पति छुपावे कोई पैसा टका न कोई बात, और नी पत्नी छुपावे तो बिण घर रे मांय फायदो होय। हाँ सा। अब पति है जको कठी बारे मजूरी में जावे, 5000 खर्चे रा देन जावे। हाँ सा। अर बा तो है जको 11वें दिन ही लिस्ट बणान तैयार राखे। हाँ सा। रिपिया तो बो 5000 देन जावे, न बा 7685 रिपिया रो बिल बणाई दे। अरे सा। तो बिण घर में कदी फायदो नी पड़िया करे। नहीं हो सा। तो समझदार पत्नी री बात हमेशा ही माने, तो बो आदमी कदी दुख पावे कोई नहीं। तो आ बात सुणना मुलेश जी ओ ज्ञान मिले। हाँ सा। के समझदार पत्नी है बा कदी गलत शिक्षा नी देवे। नी देवे सा। और कोई भी कार्य करो, कोई भी चीज खरीदो, घर, प्लॉट, खेत, जमीन, गाड़ी, घोड़ा, गाय, भैंस, तो पति पत्नी दोनों आपरे सहयोग हूँ, प्रेम हूँ। अर जे पत्नी कह दे, पतिदेव, आ भैंस हमें अपण मत लावो, आ है जको म्हारूं नी तो हंभे नी, सेवा वे नी। हाँ। अर एड़ो धीणो नी खाईजे, पछे माडे लावे, तो बा भैंस ही पछे है जको बाल्टियां भरे को नहीं। तो पति पत्नी दोनों प्रेम हूँ रहणो। हाँ सा। सात जन्म रो बंधन हुया करे। जणा कयो भाई समझदार जो पत्नी पति ने कहवे तो बा बात मानणी, अर समझदार पत्नी री बात नी मानी तो बे चार ही जुगां रे मायने दुख पाया। हाँ सा। तो मुलेश जी, आ बात सभी दोस्तां ने सुणाई हाँ, तो कमेंट करन कहीजो सा आपने आ बात केड़ीक लागी, और अगर भूल चूक त्रुटि वे एक दो शब्द री तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो।